नमस्कार न्यूज 8 ओडिया स्वास्थ्य भित्तिक कार्यक्रम माई डॉक्टर को आपको स्वागत करुछि मो वंदिता। कोरोना परे अधिक मात्रा देखा देउछि स्वास्थ्यगत समस्या जेमिति कि काश श्वास किंबा गला दरज आपणकर कमुनी जेते औषध खाइले भी किछि काम करूनी किपरि बढ़िबा आपणक देहर रोग प्रतिरोधक शक्ति कोन खाइबे कोन न खाइबे से सब नै करबा आज आलोचना। कोरोना परे जो स्वास्थ्यगत समस्या गुड़ी वर्तमान सामना को आसुची प्रत्येकटी वर्गर लोक एथिपाई हैरान होउछंती हरकत होउछंती एवं बारंबार सेमानंकु जेतेबेले मेडिकेशन रे रखा जाउची किबा कोनोसी मेडिसिन रे सेमान रहुछंती कमिबा परिवर्ते यह दीर्घ स्थायी ही जाउची बहुत समय धरी यह लागि रहुची विशेष करी काश कथा कहंतु श्वास कथा कहंतु किबा गळा दरज हेबा थ्रोट इरिटेशन हेबा ए सब वर्तमान कॉमन हे गलानी प्रत्येकटी वर्ग लोकंक क्षेत्र रे आमे देखिबा को पाउछु एवं से समय रे समाने जानि पारु नाहंती कोन खाइबे केउ प्रकार मेडिसिन नेले समानकर किछि फायदा मिलिबो कोनोसी प्रकार रो प्रभाव पड़िबो समानकर स्वास्थ्य ऊपर किबा समानकर जो समस्या सब अछि से सब समस्या रु समाने मुक्ति पाई परिबे हे सब नै कि वर्तमान द्वंद्व अछि जेतेबेले आमे एलोपैथी कथा कहूचे कोनोसी प्रकार मेडिसिन कथा कहूचे मेडिसिन रो सेमिति प्रभाव नजर को आसु नाही अन्य पक्षरे देखिबा को गले साधारणतः इम्यूनिटी कम हो जाइछि बोली कहा जाउछि कोरोना परवर्ती समय रे एवं ता सहित हम पारिपार्श्विक स्थिति हमर पूरा परिवेश जेमिति अछि ता सहित ऋतु चक्र रे परिवर्तन ए सब आम शरीर ऊपर प्रभाव पकाउछि एवं केमिति कोन ए सब रो आपनको मुक्ति मिलिबो से सब नै जानि रखिबा आपनकर आवश्यक जेते औषध खाइले भी किछि काम करू नाही किंतु किपरि आपनकर देहर रोग प्रतिरोधक शक्ति बढ़िबो कौन खाइबे कौन न खाइबे से सबु नहीं कि आज आलोचना करिबा एवं ए आलोचना पई वर्तमान मो सहित उपस्थित अछंती वरिष्ठ शिशुरोग विशेषज्ञ श्री श्री आयुर्वेद हॉस्पिटल रो प्रोफेसर दुर्गा प्रसाद दास मो सहित अछंती। प्रोफेसर दास आपनको स्वागत करछु न्यूज 8 नोडिया को टिके आपनको जानिबा को चाहिबो जेते बेले हमें पूरा लक्षण कथा कहूचे किबा पूरा इश्यू कथा कहूचे एते गुडी असुविधा वर्तमान नजर को आसिलानी विशेष करी गळा जनित समस्या काश कहंतु कफ कहंतु किंबा श्वास जनित समस्या एटा प्रत्येक वर्गर लोकंक पाखरे वर्तमान देखिबा को मिले छोट पिलाठो आरंभ करी वयस्कंक क्षेत्र रे भी कारण कोन रहउछि यार देखंतु ए स्वास्थ्यगत समस्या आगुरु भी थिला आज्ञा एबे भी अछि भविष्यत रे भी रहइबो किंतु ए जो कोरोना हे गला कोरोना परे हमर आमे मन भीतर गोटे भय सृष्टि हे गला तापरे हमर रोग प्रतिरोधक शक्ति कमी गला बोले डाक्टर माने कहले प्रकृत रे एई जिंस को जदि हम पुंखानुपुंख भाव आलोचना करिबा हां एटा निश्चित भाव सत्य जे कोरोना परे रेस्पिरेटरी इन्फेक्शन बढ़ी जाइछि रेस्पिरेटरी बढ़ी जाइछरा माने हला आगुरु जोटा 3 दिन ने 4 दिन हमर भल ही जाउथिला सेटा बर्तन 8 दिन 10 दिन 15 दिन एमिति कि लोक माने आसी मो पकरे पहुंचंती कहउचंती अग्या गोटे मास कंप्लीट हलानी मो एंटीहिस्टामिनिक मेडिसिन खाइ देलिनी 2-3 जन डॉक्टर चेंज करि सारलिनी किंतु वर्तमान सुधा भी मोर कमुनी एबे भी टिके टिके मो खुंखु होउची गला दरज होउची आउ बेसिकली हम देखुचु एजेड पीपुल मानक क्षेत्र एटा बेसी देखा जाउची छोट छुआ मानक क्षेत्र तो 8-10 दिन भीतर कमी जाउची केते क्षेत्र रे किंतु जो माने अराउंड एबव 60 से मानकर मास मास धरि की लागि रहउची से माने आसी कहउचंती जे सर गला दरज होउची केमिति कमुनी कोन करिवु से माने मल्टीपल एंटीबायोटिक एंटीहिस्टामिनिक 3 जन डाक्टर को देखले 3 प्रकार एंटीबायोटिक चेंज कले से माने जनक पाखर भी स्थिर रही पारुनांती पर 5 दिन भीतर काहे कमुनी एथिबे आमे जदि कहबा मेडिकल साइंस रो दोष मु जानु जे आदौ नुहे सेटा होचे हमर निजर दोष आमे ठीक भाबरे काहे कि हमर कमुनी आमे जानिबा दरकार प्रथमे आमे मु एडवाइस करबी प्राकृतिक चिकित्सा करबा दरकार आमे सिंपल गोटे गरम पानी लुण कुली करबा दरकार सकाळू इन्फेक्शन केमति कमेबा पे इम्यूनिटी तो रोग प्रतिरोधक शक्ति कमी जायछि एटा समस्त जानिचंती जे कोरोना पर रोग प्रतिरोधक शक्ति किछि मात्रा कमी जायछि सेति मा इम्यून बूस्टर वैक्सीनेशन भी नैचे बहुत इम्यून बूस्टर आयुर्वेदिक ड्रग अवेलेबल अछि ताकू भी नउचे ता सत्वे मध्य कमु नै तनो हमकु खाद्य ऊपर बेसी नजर देबाकू पड़िबो औषध पर्टिकुलरली जहाँ दरकार सेतिक औषध खाइबा अननेसेसरी यूज ऑफ एंटीबायोटिक आ सडन 2 दिन खाइ दबा तापर एंटीबायोटिक स्टॉप कर दबा एंटीहिस्टामिनिक मास मास धरि की कंटिन्यू करिबा यार आवश्यकता नाही आमे ठीक भाव रे जानिबा दरकार जे काहे कि मोर होउची आ डाक्टर को परामर्श करिबा दरकार आ ठीक मात्रा रे गरम खाद्य जदि आमे खाइबा आ रोग प्रतिरोधक शक्ति पाई आमे चेष्टा करिबा निश्चित भाव रे एटा कमी जिवो आ हमर
ये जो सांघातिक भाव में अक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन हो जाऊँगी आमको हॉस्पिटलाइज होगा पड़ुची 7 दिन 8 दिन भीतर जावाक पड़ुची किसी ओल्ड एज पीपल को वेंटिलेटर भी आवश्यकता पड़ुची मो भावुची तार आवश्यकता पड़ोनी आमे ही सजग हवा दरकार। प्रोफेसर दास ता सहित जेतेबेले आमे कोरोना समय देखिले तार बहुत गुडे वेरिएंट नजर को आसिला आपण अल्फा कथा कहंतु किंबा नेक्स्ट डेल्टा कथा कहंतु ए सब गुडे वेरिएंट परे वर्तमान टेंशन हेची H3N2 ए प्रत्येकटी जो नुआ नुआ भूताणु आम सामना को आछि मे बी किछिटा आगरो थिबे किंतु वर्तमान तार रूप परिवर्तन हेउची ए सब जो नुआ नुआ चेंजेस आम एटमॉस्फेरिक चेंजेस हेउची भूताणु रे चेंजेस हेउची आम बॉडी आम शरीर केते दूर ताको ग्रहण करि पारुची केमिति कोन से सब प्रतिक्रिया को आमे प्रतिरोध करि पारिबा। देखो सीवियर अक्यूट रेस्पिरेटरी डिस्ट्रेस सिंड्रोम एटा निश्चित भाव गोटे भाइराल ओरिजिन ये विभिन्न प्रकार कोरोना एनी वेरिएंट आसतु आगुरी भी आम पाखे राइनो भाइरस रियो भाइरस आडिनो भाइरल इन्फेक्शन रोला रेस्पिरेटरी सिंसिटियल भाइरल इन्फेक्शन बहुत पूर्व भी कमन थिला आज भी अच्छी किंतु तार जो सिवियरिटी बढ़ी जाऊँगी लोक मानकर मृत्यु हबार आगुरी आसुन आम स्टाटिस्टिक्स देखुचे आम बारंबार लोक मृत्यु मुखर पड़ुंट बिकज ऑफ द रेस्पिरेटरी डिस्ट्रेस किंतु जहाँ भी कारण हो ताको मुख्यतः आमको प्रतिहत करने हेले आमको रोग प्रतिरोधक शक्ति प्रथमे बढ़ावा पड़ो रोग प्रतिरोधक शक्ति बढ़ावा हेले आमको दिनचर्या ऋतुचर्या को पालन करिया पड़े आम डेली जदि फास्ट फूड खाई दिन 10टा बेलू सेजरू उठिले ताहेले आमर बॉडी इम्यूनिटी आसो कौटू आम एक्सरसाइज करवानी प्राणायाम करवानी सकाळू ठीक भाव व्यायाम करवानी उठवानी सेडेंटरी लाइफस्टाइल आम समय कटे चलवा खाली शोवा बसवा खाली भजन गीत मोबाइल रे समय कटेवा सेमती हेले आमर तो बॉडी एक्सरसाइज आमर लंग्स जदि मूवमेंट नहला आम जदि प्राणायाम टिके न करवा श्वास प्रक्रिया को आमर स्ट्रांग न करवा ताहेले आम ए इन्फेक्शन को प्रतिहत करवा केमिति इन्फेक्शन को प्रतिहत करने प्रत्येक जिनस आवश्यकता अच्छी आम सब जिन ठीक भाव में मेंटेन करवा मु भावुची आम या दूरे दे पारिबा कारण एटा गोटे बड़ जिनस नुहे भाइराल इन्फेक्शन आसी थिला एबे भी अच्छी फ्यूचर भी आसो भेरिएसन्स तो रहिबो मल्टी वेरिएंट भी रहिबो आउ तार सिवियरिटी भी समय अनुसार बढ़िबो कारण वर्तमान तो एनवायरनमेंट हॉट एटमॉस्फेयर हो गलानी तो नुआ नुआ भाइरस सृष्टि भी हेबे नुआ नुआ भाइरस संगे संगे आमर जलवायु जो परिवर्तन होउची जलवायु परिवर्तन भी डायरेक्ट प्रभाव आम ऊपर पड़ो ताकू भी आमको प्रतिहत करिया पड़ो तेणु प्रत्येक जिनस जो आमको करने को पड़ुची ए सब जिनिस को आम प्रतिहत करा भगवान को सृष्टि रे बहुत प्राकृतिक चिकित्सा अच्छी प्राकृतिक उपाय भी अच्छी आम निजे निजर डाक्तर भाया भी करदे पारिबा आम जदि ठीक समय सकाळ उठिया प्रातः काल रे उठिबा ताहले भी गुड़ाए रोग आम दूर हो पार सकाल उठ प्राणायाम करवा ताहले भी रेस्पिरेटरी प्रोब्लेम आमको किसी प्रोब्लेम रेस्पिरेटरी डिजीज आमको आसी परिबोनी। गोटे डाउट आछि जेतेबेले आमे प्रत्येकटी वर्गर लोकन को कथा कहूचे पिलांक कथा कहूचे मिडिल एज माने मध्य वयस्क लोकन कथा कहूचे प्लस ता सहित जो माने एजेड पीपल हेलेनी जो माने प्राप्त वयस्क रे वर्तमान पहुंची गलेनी समस्तक पई एई सब असुविधा भिन्न भिन्न रूप धरिके आसी थाए समस्तक पई भिन्न भिन्न परिणाम भी देई थाए तो ए क्षेत्र रे जदी टिके पिलांक कथा आलोचना करिबा पिलांक क्षेत्र रे जदी काश श्वास किंबा ठंडा जनित सर्दी एमती लागी रहिला से माने कोन करिवे बापा मां माने बहुत समय रे एलोपैथी को प्रिफर करिथांती अन्य डॉक्टर चेंज करथान जेमती आपण पूर्वरु कहूतिले केमिति कोन पिला मानन को जल्दी भलो करि पारिबे सेटा चिंता थाए किंतु कोन करि हेबो पिलांक क्षेत्र रे देखंतु आमर आयुर्वेदिक को जदि हमें डिस्कशन करवाटी आमर 3टा डिविजन अच्छी गोटे हूँ छोट पिलांकर अवस्था गोटे हूँ मध्यम अवस्था आ गोटे हूँ वृद्धावस्था छोट पिला होचंती कफ जकाल दे आर मोर प्रोन टू रेस्पिरेटरी इन्फेक्शंस जेते कफ जातीय रोग से छोट समय हुए एटा गोटे कॉमन जिनस किसी डरबार ना तबे जदि हेला तांको आमे कौन करवा सिंपल एंटीवायरल भाइराल इन्फेक्शन बहुत कॉमन एंटीवायरल इन्फेक्शन को आमे एंटीवायरल ड्रग केमती दवा आमे सिंपल तुलसी आपण माने समस्त जानते अदा तुलसी महू समस्त घरे बा बाड़ी रे थिबो तेणु सिंपल ड्रग कहले आमे तुलसी रस अदा रस महू ताकू दे पारिबा ताकू ऊपर को जदि आमे पळेबा से छोट छुआ मान को उठला परे सेजुरु तांगु टिके कहबा प्राणायाम करो एक्सरसाइज करो ता छड़ा आमे मेडिसिन को जदि जीवा आमे लक्ष्मी विलास रस आमर अछि आमर
बहुत गुड़े सिरप अच्छी कफ सिरप अच्छी ताकू भी आम यूज करदे पारिबा तेणु डिजीज वाइज मुझे मेडिसिन सब ना कहूँ चाहूनी कारण तार सिवियरिटी देखिकी आमको दबाक पड़ो तेज कमनली आम ये आंटीभाइराल तुलसी अदा आपको दे पारिबा उषुम पानी छोट छुआ को पीवा दे पारिबा ता सागरे आमे ताकू सडनली बाहर को बाहर न करके ताकू कहवा जदि अर्ली मॉर्निंग तारा ट्यूशन जाउची भी कि काम जाउची मास्क यूज करिवो फल रे हमर जो एनवायरनमेंट डायरेक्ट मॉइस्चर कारण आपण माने देखुथिबे एबे सकाळ सकाळ मॉइस्चर आसी जाउची एनवायरनमेंट रे आ छोट छुआटा गोटे साइक्लिंग करी गला ता देहरे संगे संगे ता नाकर मॉइस्चर नेला जेतबेले आसिला से तबेलु कफ कोल्ड रेस्पिरेटरी इन्फेक्शन स्टार्ट हे गला स्कूल गला बेले को डिस्ट्रेस स्कूल तार टीचर कर फोन आसीबो नाइ नाइ आपनकर छुआर बहुत जोर सीवियर रेस्पिरेटरी प्रॉब्लम होउची आपण नै जानतु अन्य पिला मानको वायरल इन्फेक्शन स्प्रेड करि जिवो आज्ञा तो एथर के भय करिवार नै एटा कॉमन जिंस हम ताको निजे भी चाहिले प्रिवेंट कर दे परिबा आज्ञा सेमानको क्षेत्र रे खाद्य जनित कोन असुविधा रहउची किबा खाद्य जनित को समस्या को हम समाधान करि परिबा तो खाद्यटा गोटे मेजर फैक्टर एक्चुअली ए डिजीज फाई फास्ट जदि मु स्टार्ट करी आम राति रे सोइला बेले को छोट छुआ को आम गोटे अभ्यास पिला मानको बड़ क्षीर पीवा को दे दउछ आम सबु छुआंक देहरे क्षीर जाए ना तेणु से आम क्षीर को देला पूर्व उषुम करके दवा कि आजिकल आमर गोटे प्राक्टिस है गुड प्राक्टिस आमको गोल्डन मिल्क दवा पड़े गोल्डन मिल्क माने हलदी गुंड टे पकई दि जाऊ उषुम करदे ताकू देदेवे तेणु से कौन हम तार कफ हेनी आउ जो मानकर भी किसी जनकर कफ हम ताकू क्षीर देदेला रातिले पारोक्सिस्माल नक्टर्नाल डिस्निया बिकज प्रोटीन हो जाए राति अधरे सी उठो रेस्पिरेटरी डिस्ट्रेस नाक बंद चोकिंग हो से सब जदि छुआंकर पाखे अच्छी बोली आम जानिला ताहले आम कौन करवा आदौ दबानी से क्षीर राति शोला बेलू दिस नंबर वन नंबर टू क्षीर को छाड़ी देकी फलमूल आम दे दौचे आम भावचे फ्रूट देदेले छोट छुआ मान बहुत लाभ आसो मैक्सिमम प्रोटीन्स विटामिन्स मिनराल सब मिल जाव फ्रूट रु किंतु से फ्रूटा आप दिपर दिंतु दिन 3टा 4टा पर्यटन दिंतु किंतु तापर इवनिंग आवर रे नाइट रे आपण फ्रूट जूस दबा आदौ ठीक कथा नुहे कारण से गुड़ाक कफ करदेव आ विशेषकर कदली लुण एगुड़ाक मिसेक आम दे दौचे बेले बेले तेणु ये सब जिन बिल्कुल देवेनि कारण छोट छुआटे कदली खाइला पुणी खाद्य खाला से आजिकल सल्ट मिसई दौचे ताको देदेले सी पुणी आलर्जी कर नब तेणु से सब दवा कथा नुहे आउ कट दे दौचे बेले बेले छोट छुआ को मीठा दही दे दौचे बा अलग प्रकार कोल्ड ड्रिंक्स दे दौचे कुछ पार्टी जाऊे छोट छुआ कोल्ड ड्रिंक्स आइसक्रीम एटा दे दौचे ताठू ताको दूरे रखा दरकार कारण सांगे सांगे इन्फेक्शन बढ़ीज आउ छोट छुआर गला दरज हम दैट प्रोब्लेम में लिंगर फॉर 15 डेज 15 दिन बढ़ीज तेणु ताको से समय आम प्रोटेक्ट करवा दरकार यही समय यही जिनस खाइबू जदि जूस खाइबार अच्छी आइसक्रीम खाइबार अच्छी खाओ किंतु दीपर समय खाइले जड़े चलई दे पारिबो किंतु राति समय चलैबा कथा वेरी से जो डाउट टी बापा मानकर रहुची से माने छुआर कंडीशन को देखी छुआर स्थिति को देखी छुआर कौन असुविधा होउची किछि एलर्जिक सिम्पटम रहुची कि नाही से सबु को देखी विशेषज्ञों को परामर्श नेबार ही आवश्यकता अछि खाद्य जनित निहाती प्रोफेसर दास अधिक आलोचना करिवे आपनक सह गोटे छोट ब्रेक नै जिबा ब्रेक पर खूब शीघ्र परिबा आलोचना को तेरा नाम गूंजेगा तो उठेगा एक तूफान हिलेगी जमीन मचेगा घमासान देखेंगे फिर गेम तेरी जिंदगी ये है शुरुआत तेरी अब हर जुबान पे होगी बात तेरी देखिए पहला टाटा वुमेन्स प्रीमियर लीग 4 मार्च से जियो सिनेमा पर बिल्कुल फ्री। लगातार आपणकर जदि काश श्वास किंबा थंडा जनित समस्या लागिक रहुची जेतेबेले आमे कथा कहूचे कोनोसे औषध कथा किंबा उपचार कोन केमती करिवे से सबु नै कि जो द्वंद्व गुडी आपणक मन रे अछि से सबु द्वंद्व को आमे दूर करिबा को एई कार्यक्रम माध्यम रे चेष्टा करूछु। प्रोफेसर दुर्गा प्रसाद दास हम सहित मध्ये अछंती। प्रोफेसर दास आपण पिलांक कथा कहिले जदि टिके आसिया मध्य वयस्क व्यक्ति मानक क्षेत्र रे जदि मो एज ग्रुप रो लोकन कथा कहिबी आमे बेसिकली आमे इन हाउस जॉब करूछे बहुत कम लोक अच्छा जो माने कि बाहर को बाहर बुली किंबा मार्केटिंग जॉब्स करूछंती प्रायतः 9 to 6 जॉब भितर सीमित अछंती तो सेमानक क्षेत्र रे जति काश श्वास जनित समस्या अधिक अग्रावेट करूछि कोन करिवे से माने देखंतु मिड एज पीपल कर जदि काश श्वास जनित समस्या रहिला तार फर्स्ट आमे देबे एटियोलॉजिकल फैक्टर तार कारण कोन
तो मिडिल एज रे आइदर से माने एसी रे बसी काम करछंती लॉन्ग टाइम जदी एसी रे रही काम कले कोल्ड एटमॉस्फेयर रे ताले कोन हबो बिकॉज ऑफ कोल्ड एटमॉस्फेयर से मानकर जो थ्रोट रे इन्फेक्शंस इरिटेशंस बढ़ी जाए तांकर लारिंग्स से भी इरिटेशंस बढ़ी जाए तो ये इरिटेशन पड़ला पर से समस्या कंटिन्यू करे जदि जो मैंने बाहर को जाऊँच से वर्कर मान कथा चिंता करवा से माने सब हट एटमॉस्फेयर बुले डस्ट आजिकल तो रास्ता को बाहर ही डस्ट नुआ रास्ता तैयारी होची डस्ट तेणु से डस्ट एलर्जी हो किसी गोटे स्मोक एटमॉस्फेयर को पड़े जो पिचु रास्ता तैयारी होची सेठू जो पिचु रास्तार से जो स्मेल आसे से जो डस्ट धुआं आसे से धुआंटा एगेन पॉइजनस गोटे आजमाटिक पर्सन गोटे जगह पिचु रास्तार जो चलिकी पड़े जो रास्ता तैयारी होची तार एकदम सीवियर आग्रावेट कर जोटा कि से 2-3 दिन पर्यंत मेडिसिन देवाक पड़े तेणु एमती मल्टीपल फैक्टर्स अच्छी प्रथम से फैक्टर ठू आमको दूरे रहा पड़ो आमको जो एनवायरनमेंट सुटेबल होची ताकू नवाक पड़ो ता माने कोन बाहर को जीवानी काम करवानी आमको जीवाक पड़ो ताले आमे सिंपल गोटे मास्क यूज करा जदि आमे 2 व्हीलर रे जाउचे हेलमेट यूज करवा मास्क यूज करवा 4 व्हीलर रे भी जदि जाउचे ताले आमे जदि डोर ओपन करूचे ताले मास्क अदरवाइज आमे जदि चलै पारचे एसी यूज करवा तेणु आमको निजको निर्धारण करने पड़ो आमको सुटेबल एनवायरनमेंट किए से अनुसार आमे डिसाइड करवा आमे जीवा ताफल कौन हम से जो रेस्पिरेटरी इन्फेक्शन रेस्पिरेटरी सेंसिटिव वायरल इन्फेक्शन आम पाक आसबनी सेकेंड पॉइंट जब मुझे ड्रॉपलेट इन्फेक्शन आपन सांग साथी फ्रेंड क्या पाखे इन्फेक्शन अच्छी आम जानूँ ये गोटे भाइराल इन्फेक्शन यहाँ गोटे स्प्रेड कर तेणु से जगह आम मास्क यूज करवा ताठू डिस्टेंस मेंटेन करवा फल ताठू भाइराल इन्फेक्शन आम पाक आसपारनी थर्ड है आम जानूचे आम बर्तन परिश्रम करके आसुचे आमर बॉडी बहुत हट अच्छी से जगह आम सडन कोल्ड ड्रिंक्स पीदवा ताहले भी आमर स्पाजम हम सांगे सांगे इन्फेक्शन हो तेणु ताको भी आमको देखा पड़ो आम सडनली हट एटमॉस्फेयर जाकि कोल्ड ड्रिंक्स आइसक्रीम पीकी निजको खुशी करवा भाया निजे फील शांति फील करवा आम सेमती चाहिए उचित नुहे यू हैव टू वेट एटलिस्ट 10 मिनिट खंडे आमको अपेक्षा करा पड़ो बसवा तापर आम हुए तो किसी नहीं पारिबा तेणु बहुत गुड़े जिनस अच्छी आमे ताको निजे चाहेले निजे मैनेज करि परिबा तापर ए समान जिनस प्रोफेसर दास वयस्क व्यक्ति क्षेत्र में भी लागू होउची ना ताको क्षेत्र में किछि भिन्नता रहउची अन्य रोग जो जहार थिबो देखो वयस्क व्यक्ति पाखे रोग प्रतिरोधक शक्ति टिकिए मध्यम वयस्क अपेक्षा कम थाए तेणु से थे जदि कह आम तुम दौड़ एक्सरसाइज कर तो करें कि पासिव एक्सरसाइज से करेंगे तेणु से जगह कौन कराए से सकाल उठले प्राणायाम करने बतई दे पारिबा फल लंग्स मूवमेंट ठीक रही पार प्राणायाम सांगे सांगे से खाद्य सचेतनता बहुत जरूरी आम जहाँ मिलला मध्यमवयस्क लोक सब खाई चलईदे मेडिसिन खाइले हुए तो कंट्रोल हो किंतु से फूड जिते दबा से कंपाटेबल फूड देखिए देवाक पड़ो कारण अननेसेसरी जूस अननेसेसरी कोल्ड आइटम कोल्ड ड्रिंक दूरे रखा पड़ो जी रिक्वायरमेंट देवाक पड़ो जार जार टे स्पृहा रोथ खावाई दवा देखिकी कम देवाक पड़ो आ बेसिकली स्वीट जोड़ा मीठा जिनस को जिते कम दवा बेटर कारण से गुड़ाक देले रोग बढ़ी आउ पर्टिकुलरली माटी जो बाहर आम आलू जातीय द्रव्य से बेसिकाली आलूटा हूँ बेसी डेंजरस जिते अच्छी खुंब आलू नियंतु सारू नियंतु कंदमूल नियंतु सबू भितर आलू हूँ बेसी डेंजरस तेणु आलू टे कम दवा दरकार बुढ़ा लोक फल सफरिंग्स कमी आम भावुँ कार्बोहाइड्रेट मेंटेन करने ताकू कम करवा जिते भेजिटेबल डाएट दवा भेजिटेबल डाएट रे पर्टिकुलरली तंतु जातीय द्रव्य जोड़ा भेंडी जातीय द्रव्य फल मोशनटा क्लीयर हो कारण कन्स्टिपेशन बायोल हैबिट हूँ गोटे कॉमन हैबिट सब ओल्ड एज रे तेणु से आमको एमती फूड चूज करा पड़ो जहाँफल मोशन भी क्लीयर हम आउ दूर हे मुव करें एवं से हिसाब रे समाने आगो को एटलिस्ट सुस्थ हिसाब रे जीवन जी पारिबे एवं कोनोसी प्रकार रोग अधिक अग्रावेट करबनी समानक केस रे तो प्रोफेसर दास जते बडा हमें खाद्य कथा कहूचे खाद्यर तो निहाती भाबरे गोटे गुरुत्वपूर्ण भूमिका रहूची किंतु प्रायतः हमें सुनिचु कि किछिटा खाद्यर कॉम्बिनेशन देह प्रति बहुत हानिकारक किछिटा खाद्य आम पई बहुत अधिक क्षतिकारक होई पारे जदि ठीक समय न निया जाय सेमिति किछि उदाहरण आपण देबे कि खाद्य कथा को जदि आमे जीवा आमर आयुर्वेद मैक्सिमम एम्फासिस देछि खाद्य उपर से लिखा अछि सर्वेपि रोगा आहार संभवा जिते प्रकार रोग सृष्टि होछि सबुर मुख्य कारण हला डाएट आहार तेणु आहार को केमिति भाव में ठीक रे नियंत्रण रे खाइबा
फल आम रोग मुक्ति पाइबा। गोटे एग्जांपल होछि फास्ट मात्रा विरुद्ध द्रव्य जेमती गोटे एग्जांपल है महू आउ घी समान मात्रा खाइबा अनुचित। जदि समान मात्रा खाइबा तार पॉइजनस इफेक्ट देखैबो। तेणु असमान मात्रा खाइले से देह पे बहुत भल। सेमतिया दही रात्रि काल रे एब्सोल्युटली आम दही खाइबा अनुचित। जदि चाहिए आम दिन बेले खाई परिबा कारण ताकू आम आयुर्वेद बनाई अभिसंधि युक्त द्रव्य। सेमती माछ सांगे दही दही माछ खाइबा अनुचित। जिते प्रकार साइट्रस फूड अच्छी क्षीर पीथिबा बा क्षीर खाइथिबा ता संगे कौन सी फ्रूट खाइबा मना। आइदर फ्रूट और फ्रूट जूस किछि खाइबे नहीं। आउ रात्रि समय संपूर्ण भाव मना। दिन बेले जदि आपण खाइबा को चाहते फ्रूट जदि मिल्क नहीं चंती ताले मिनिमम 1 आवर आपण को वेट करंतु तापर किछि नहीं पारे। कौन सी प्रकार रो फ्रूट बा साइट्रस फूड आपण खाइबे नहीं क्षीर साथी रे सेटा देह पे अहितकारी। ता छडा आपण को कफ कोल्ड अछि से जगह रे आपण बिरी जातीय द्रव्य खाइ देले आइदर छणा बिरी जातीय द्रव्य हो बरा हो बा जोटा आम घरे तैयारी कर दोसा जातीय द्रव्य कौन सी जिनस भी आम बिरी जातीय द्रव्य खाइबा नहीं पर्टिकुलर रात्रि समय। आउ जदि आपणकर देह ठीक अच्छी आपण गैस्ट्राइटिस प्रॉब्लम नहीं ताहेले आम लिमिटेड क्वांटिटी आम नहीं पारिबा। तेणु प्रथम बॉडी कंडीशन को देखिकी तापर आपण फ्रूट एंड फूड चूज करेंगे। आउ कदली डायरेक्ट आपण खाली पेट अच्छी आपण कदली खाईदेवे ताहेले आपणकर कौन गैस्ट्राइटिस हो पुणी प्रोब्लेम बढ़ी कि डायरेक्ट आमे मिल्क सांगे मिसई दवा बनाना मिल्क भी बनाना मिसई देले सेटा भी क्षतिकारी। किंतु जदि मिल्क बनाना सुगर प्लस सुगर मिसई दौचे ताहले से जगह ता संगे आम अरिच गुंड मिसई दौचे आम जो शिरिणी घरे करूचे सेटा आपन को डेंजरस हो पारिबोनी। सिंपल ओनली मिल्क एंड बनाना सेटा हूँ डेंजरस। ता संगे बनाना खाऊथिबा ता पाखापाखि किसी गोटे कि अन्न देदेला बरा आलू चप जातीय द्रव्य कि देदेला ता संगे बीट लुण मिसई खाईदेले दैट इज डेंजरस फॉर दी बॉडी। तेणु सब बेले फ्रूट नेला बेलू बा फूड नेला बेलू आम देखा दरकार ये कंपाटेबिलिटी रे आसूची ना नाई नचेत सेटा आम पे प्रोब्लेम हो आम गैस्ट्राइटिस प्रोब्लेम हो आप सांगे सांगे जर्नी करुवे मुंड बिंधा स्टार्ट होपर आप किसी कम करें एंटायर डे गला एमती इंस्टान्स अच्छी लोक मानक लास्ट आईवी फ्लूइड भी देवाक पड़ी बांती बा एते जोर बांती हम। तेणु प्रत्येक जिनस को आम खाइला पूर्व प्रथम तर्जमा करवा दरकार मोर बर्तमान समय कौन को टाइम रे मु खाऊची आउ केते परिमाण मु खाइबा दरकार निहाती। प्रोफेसर दास ये सब भितर आपण तो कारण नहीं कहते किंतु ता भितर हमर परिवेश रो भूमिका कौन रहउची हमर सराउंडिंग रो भूमिका कौन रहउची हम एनवायरनमेंट रो भूमिका कौन रहउची केमिति कोन ताकू भी हमें प्यूरिफाई करि परिबे। देखो जो परिवेश कथा आम चिंता करुचे एक्चुअली परिवेश तो बिगाड़ी से आमे माने कारण पूर्व काल रे कौन थिला गछ पत्र जंगल थिला से समय लोक बाहर को जाऊथिले डायरेक्ट मुक्त वायु मुक्त आकाश से मिलूला से मॉइस्चर नथिला एनवायरनमेंट पूरा क्लियर थिला। वर्तमान मो पाखु जति पेशेंट आउछन्ती मोर हॉस्पिटल श्री श्री आयुर्वेद हॉस्पिटल जोटा अछि श्री श्री यूनिवर्सिटी रे से माने फास्ट भितर पशिगला पर कहते ओह आमको गोटे शुद्ध अम्लजान मिलगला से पूरा खुशी जाए कारण शुद्ध अम्लजान खोजापी भी लोक को 10 किलोमीटर 15 किलोमीटर यात्रा करिया पड़ी। बर्तमान सिटी लाइफ रे आपको शुद्ध अम्लजान मिलिबो नाही आउ बाहर गले सबुबले एते मात्रा रे गाड़ी मोटर बढ़ीगलानी सबुबले स्मोक डस्ट रास्ता तैयारी काम चलती। तेणु ये सब भितर आमको जिते शुद्ध वातावरण मिलूना आमको चेष्टा करिया गोटे ताकू तो आम बंद करिपारिबानी ते शुद्ध वातावरण आम क्रिएट केमिति करिबा। आगुरु थिला आमर गोटे प्रक्रिया सबु गाँ गंडारे प्रति वर्ष विभिन्न विभिन्न फेज रे होम यज्ञ होउथिला से यज्ञ रो जो धुआं बाहरुथिला बा धूप बाहरुथिला तार जो फ्रेग्रेंस तार जो सुगंधी समस्त को भल लागुथिला से दुईटा जिनस मिलूला गोटे मंत्र आ गोटे सुगंधी। आमर आयुर्वेद अनुसार डिस्क्रिप्शन अनुसार मंत्र रे भी बहुत प्राधान्यता अच्छी वायुमंडल क्लियर करने ता संगे संगे धूपन भी आवश्यकता अच्छी धूपर आवश्यकता अच्छी। तेणु ये दीटाक जिनस बर्तमान मिलूना से आम जदि चाहिए प्रैक्टिस करने आम बर्तमान भी कौन करवा सकाळु कम से कम निजे जदि बोलिबा तो बहुत भल निजे बोलिले तो आमर लंग्स भी क्लियर हो मंत्र जदि उच्चारण करके निजे बोलिबा निजे बड़ पाटे प्रार्थना करवा जदि निजे न करि परिबा बिकॉज ऑफ द सेडेंटरी लाइफस्टाइल ताले कम से कम गोटे टेप वा मोबाइल बजे तो किसी तो मंत्र शुणी पारिबा शुणिले भी आमर देहरे बहुत रोग दूर हो पार जमी आम आयुर्वेद बनाई विष्णु सहस्रनाम शुणिले आमर भूताभिषंग ज्वर मुक्ति मिले भूताभिषंग मीन से भाइराल इन्फेक्शन मुक्ति मिले। ठीक से भाया
आमर गोटे स्मोक बा धूपन देवा जो स्मोक धुआं आ धूपन भितर बहुत गोटे पार्थक्य अच्छी धूपनटा हूँ जो थे गाई घीरे आमको तैयारी करा पड़े जो थे आम मिसेवा पड़े सिग्रु माने सज्जनार मंजी ता संगे आमको मिसेवा पड़े झुणा ता संगे आमको कर्पूर ता संगे आमको अगुरु ता संगे गुगुलु ता संगे देवदारू एमती बहुत गुड़े जिनस आयुर्वेद डेस्क्रिप्शन कराई जे यही जिनस जब आम धूपन द्रव्य तैयारी करे आउ धुआं दिए सेटाकू वायुमंडल को जो फ्राग्रांस एयर आसो आउ जो गमी सब्सटेंसटा अठाड़िया रहे सेटा एते भल भाव काम करिवो जे से संपूर्ण भाव वायुमंडल मुक्त हो जीवाणु भूताणु रही ना आम श्वास प्रक्रिया बहुत साहाय्य कर आम देहरे भी एत भाइराल इनफेक्शन हेनी कारण आम इनहेल कलापर भी से ऑर्गेनिज्म भितर पशि पारे तेणु ये जो जिनसर आवश्यकता रही जो बाहर आम डायरेक्टली स्प्रे कर दौचे हाइपोक्लोराइड सॉल्यूशन कि अलग कि वाटर स्प्रे कर दौचे आम वायुमंडल ठीक हो ता ठीक कथा नुहे भावुची आम ये धूपन प्रक्रियाटा को लोक मान भितर सजा करा पड़े सब समस्ते राति जमी आगुरी माँ मैंने घरे धूप दियंती एबे भी सेमती वायुमंडल शुद्धता में भी धूपन प्रक्रिया देले मु भावुचे भाइरल इन्फेक्शन को प्रतिहत करा दे परिवो तेणु दैट इज द बेस्ट वे टू प्रिवेंट आवर लाइफस्टाइल फ्रॉम मल्टीपल इन्फेक्शंस कहबी जिते प्रकार ऑर्गेनिज्म बैक्टीरिया हो भाइरस हो जिते भेराइटी भाइरस आसंतु आज्ञा ए प्रक्रिया आम निश्चित भाव आम परिवार को संपूर्ण भाव में रक्षा कर दे पारिबा निहाती प्रोफेसर दास मो शेष प्रश्न आपन को जेतेबेले आम आयुर्वेदिक उपचार कथा कहूचे प्रायतः वर्तमान स्टेज रे जो सेडेंटरी लाइफस्टाइल कथा आपन कहूतिले या भितरे समस्ते सांगे सांग भल हेबा पई प्रिफर करूछंती माने गोटे इमीडिएट मेडिसिन नै जिवे जो थरे कि किछि सेकेंड भितरे किबा किछि मिनिट भितरे से माने क्योर हे जिवे डाउट रही थाए कि आयुर्वेदिक मेडिसिन नेले लेंदी रही थाए प्रोसेस में भी अधिक समय लगी था क्योर हेबा पई एटा केते ठीक देखंतु एटा होची लोक मानकर मानसिकता मो पाखो जति पेशेंट आछंती मु देखिछि जो माने एलोपैथिक मेडिसिन नै चांती से माने एंटीहिस्टामिनिक ड्रग नै गला परे किछि निद हो जाए तापर से सकाळ पेला को मामूली रिलैक्स लगे पुणी नेक्स्ट डे पुणी प्रॉब्लम स्टार्ट हो जाए आ जो मैंने आयुर्वेदिक नहीं आयुर्वेदिक गोटे नेचुरल वे ऑफ ट्रीटमेंट आमर जनक रेस्पिरेटरी इन्फेक्शन होती आयुर्वेदिक प्रणाली आम कौन गर्गल कर दियो गरम पानी लुण दे गर्गल कर दियो तार कफ छिड़ीज से मुक्ति मिल जाए नस्य दे दियो धूम नस्य दे दियो बा शोधन नस्य दे दियो नस्य देला परे कौन हम जहाँ कफ जहाँ कंजेशन्स अच्छी सी क्लीयर हो ताको कंफर्ट फील हम तेणु आयुर्वेदिक प्रोसेस मु भावुची बोधे मोर बेटर आ बहुत जल्दी जदि जन को रिजल्ट जदि घरोई उपचार माध्यम एमिति किछि आमे समस्यार समाधान काढी पारुछे किंबा आयुर्वेदिक पद्धति रे जदि समस्यार समाधान हमको मिली पारुछि ताहले काहे कि नुहे आमे सेथि प्रति मध्य सचेतन रहिबार आवश्यकता रहिछि एवं प्रत्येकटी वर्गर लोक या द्वारा मध्य उपकृत होई पारिबे एवं सेमाने जदि सठिक समय रे सठिक परामर्श नियंती। बहुत बहुत धन्यवाद प्रोफेसर दास समस्त आलोचना रे भाग नैथिबारु समय सरिछि माय डॉक्टर को एठ रखुछु नमस्कार। ये है शुरुआत तेरी, अब हर जुबान पे होगी बात तेरी। देखिए पहला टाटा वुमेन्स प्रीमियर लीग 4 मार्च से जियो सिनेमा पर बिल्कुल फ्री।